आप सुन रहे हैं केजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सखी रे चल छोटे हो गए एक छोटे में सखी रे चल छोटे हो गए एक छोटे में सखी रे चल छोटे हो गए नान्हेरे उम्र में हम गावना रे भइल नान्हेरे उम्र में हमर गावना रे भइल एक चोट में सखी रे चली छोटे हो गइल एक चोट में सखी रे चली छोटे हो गइल रहे टाइट सामान अब गोट हो गइल रहे टाइट सामान अब गोट हो गइल एक चोट में सखी रे चली छोटे हो गइल एक चोट में सखी रे चली छोटे हो गइल। आप सुन रहे हैं केजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सखी रे चल छोटे हो गए एक छोटे में सखी रे चल छोटे हो गए एक छोटे में सखी रे चल छोटे हो गए गरम कइले उसे जे काम कइले उते गरम कइले उसे जे काम कइले उते जब बदलले उगे जे हमर उड़े गइल फिर मुरजवानिया के ढीला सब नोट हो गइल मुरजवानिया के ढीला सब नोट हो गइल एक चोट में सखी रे चल छोटे हो गइल एक चोट में सखी रे चल छोटे हो गइल। रिकॉर्डिंग स्टूडियो चोट में सखी रे चल छोटे हो गइल एक चोट में सखी रे चल छोटे हो गए एक चोट में सखी रे चल छोटे हो गए लागे कके आइल नशा हमर कैलस दूर दशा लागे कके आइल नशा हमर कैलस दूर दशा सखी सहेले से सागर छोड़ा देहेले बाला सा पांडे अवधि से मजा लेके लोट हो गई पांडे अवधि से मजा लेके लोट हो गई एक चोट में सखी रे चल छोटे हो गई एक चोट में सखी रे चल छोटे हो गई। स्टूडियो रोशनपुर सपहा।